तोर नाम हे गरीबदास। आज बिहनिया के मोर लइका मन निकले हे, ना जाने कहाँ हे, कहाँ नहीं। मैं सियान आदमी कते कर ला खोजों, कइसे करों? कथे संगवारी मन हा, आज देव मड़ई मड़ात हे कथे, ओकर उपलक्ष्य में नाचा के कार्यक्रम ला हे कथे। हो सकथे मोर लइका मन हा नाचा देखत भुलाए होही। चल संगवारी हो, पता कर लेथों। वाह, पाँव परत बबा। कोन हस बेटा? मेरे को नी चिनती। मैं कुमार सिंह हों गा, कुमार सिंह। कुमार सिंह हस बेटा? तो? का करबे बेटा? हाँ। पहला पन, दूसरा पन, तीसरा पन ह नंदा गे रे। सही बात हे बाबा। चौथा पन झपा गे बेटा। आँखी कान दिखे नहीं बेटा, चिन्ह नहीं सकेंव गा। सही बात हे बाबा। बाबा, तैं रोवत हस? नहीं, मैं काबर रोहूँ? बाबा, तैं नी रोथों कथस बाबा, तोर आँखी में आंसू टपटपा हे बाबा, तैं नी रोथों कथस। बेटा कुमार सिंह। हाँ बाबा। मैं अपन बीते बिसाल ला सुरता करथों बेटा। सही बात हे बाबा। कतेक सुग्घर हे हमर छत्तीसगढ़। हाँ। इहाँ के तीज तिहार, इहाँ के धरोहर, ये परंपरा, नाचा गम्मत, सुआ करमा, ददरिया, पंथी पंडवानी ला देखथों ना बेटा। हाँ बाबा। त मोर मन गदगद हो जाथे गा। सही बात हे बाबा। पर आजकल के बिगड़े हालात ला देखथों बेटा। हाँ। ना जाने हमर छत्तीसगढ़ के धरोहर, ये परंपरा, ये रीति रिवाज कहीं नंदात तो नहीं जाही गा। कइसे गोठियाथस बाबा? तैं चिंता झन कर बाबा, तैं चिंता झन कर। जब तक ये छत्तीसगढ़ हे, अउ ये हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन हे बाबा, तब तक हमर छत्तीसगढ़ के धरोहर, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति नी नंदाय बाबा, नी नंदाय। तैं सिरतोन कहिथस बेटा। हाँ बाबा। अब तो हम सियान हो गेन गा। हाँ। हमर से जतका बनिस अपन धरम ला निभाएन बेटा। अब आगू डहन तुंहर जवाबदारी हे। सही बात हे बाबा। बाबा, त तैं सियान आदमी डहन जात कहाँ हस गा? बेटा कुमार सिंह, हाँ। आज बिहनिया के मोर लइका मन निकले हे बेटा, इही ला खोजत खोजत आवत हों गा। बाबा, तैं सियान आदमी कहाँ लइका मन ला ए गली ले ओ गली खोजत रहिबे बाबा। तैं कर ले, तैं एक काम कर, तैं जा घर डहन, अगर कोनो जगह मिल जाही, ते मैं जरूर बता दूं कि तुमन ला बाबा देखत हे कहिके। सिरतोन में बता देबे ना बेटा। बाबा, ले बाबा, मैं जात हूँ। ले जा। देख तो गा, ये तो हम घर में दो भाई बहिनी हवन, एक झन मैं अउ एक मोर राधा बहिनी। हम बिहने ले दोनों भाई बहिनी गली खोर डहा घूमे बर निकल जाथन, लेकिन ये टूरी कोन जन कहाँ पीछू आ गे हे, अभी तक दिखत नहीं हे। अब मैं ओला कहाँ खोजों? अगर मैं एके झन घर में जाहूँ, त मोर बाबूजी मोला गारी दिही कि राधा कहाँ हे कहिके पूछही त मैं का जवाब दूँ? ओकर से अच्छा मैं राधा ला आवाज लगा लेथों। ये राधा, राधा। आई, काय भैया? कस वो, कहाँ पिछुआ रहे ते ह? वाह, कहाँ रहिस का तकलीफ का तो रही हूँ। वाह, कतिक जान के चिल्लात हों। अब चल घर जाबो बहिनी। वाह, एक कन खेल लेबो, तेकर बाद जाबो। ते खेले बर सोचत हस राधा? हाँ। घर में काम बुता पड़े हे बहिनी, चल घर में जाबो अउ घर के काम बुता ला कर लेबो। नहीं भैया, एक कन खेल लेबो, तेकर बाद जाबो गा। सुनत हस राधा, जे जगह में ते खड़े हस बहिनी, वो जगह में भूत हवे राधा, भूत। कहाँ हे गा? कहाँ के भूत? वो घर नहीं जाव केहे ना, वही पाय के मैं तोला डरवात रहेंव। एकदम डरवात हे गा। चल राधा, घर में बाबूजी हमर इंतजार करत होही। चल भैया। चल। पाँव परत हों बाबूजी। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह नोनी। बेटा प्रेम। हाँ बाबूजी। आज बिहनिया के निकले रहेंव बेटा, अभी सुरता आवत हे। वाह बाबूजी, जब हम एक कन घर ले गली खोर डहा खेले बर निकल जथन बाबूजी, ते हमला गली खोर में खोजत आ जथस। एक तो सियान आदमी गा चुपचाप घर में बैठ के रहिथे बाबूजी। बेटा प्रेम। हाँ। जब तुमन ला नहीं देखों ना बेटा, हाँ। त मोर आत्मा कलप जथे बेटा। सही बात हे बाबूजी। एक तो हाड़ी कस छीता दू झन मोर लइका बेटा। हाँ बाबूजी। बेटा प्रेम। हाँ। ये हमर छत्तीसगढ़ी भाखा अउ बोली में कितना प्रेम अउ दया हे ना बेटा। सही बात हे बाबूजी। ये भाखा बोली ला कोई भाखा बोली से नापे नहीं जाय बेटा। नहीं नापे जाय बाबूजी। एला तुलना नहीं किया जाय बेटा। हाँ बाबूजी। इही ला कथे बेटा प्रेम। का कथे बाबूजी? मोर भाखा संग दया मया के। मोर भाखा संग दया मया के सोगर हवय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, सुघर हवय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। बेटा प्रेम। हाँ बाबूजी। देखत हस बेटा, गरवा मन अभी ले बंधा हे रे। सही बात हे बाबूजी। ओला तरिया ले धो के ला लेते बेटा, कांदी भूसा दे देते गा। ठीक हे बाबूजी, मैं गरवा ला ढील के तरिया ले धो के ला लेथों बाबूजी। बेटी राधा। काय बाबूजी? अंगना धुर्रा माटी में परे हवय बेटी, एला बहार लेते बेटी, अंगना ला सुग्घर लीप लेते बेटी। हाँ बाबूजी, एला मैं सुग्घर एकन बहार दूं अउ लीप दूं बाबूजी। बाबूजी। हाँ बेटा प्रेम। मैं एक ठन बात सोचे हंव बाबूजी। अइसे का बात सोचे हस बेटा? आज मैं गली खोर डहा घूमे बर गेंव बाबूजी। आज मोर संगी जहुरिया मन ला देखे हंव। आज मोर संगी जहुरिया मन ह शहर कमाए बर जाथे बाबूजी। ते महूं सोचे हंव कि मोर संगी जहुरिया मन से महूं शहर कमाए बर चले जाहूं, अइसे कहिके सोचे हंव बाबूजी। वाह बेटा प्रेम, आज तुमन ला मोर नजर से दूर नइ करे हंव बेटा। सही बात हे बाबूजी। अउ तैं कहिथस परदेस जाहूं कहिके। हाँ बाबूजी। नहीं बेटा प्रेम, मैं तोला परदेस जान नइ देंव गा। वाह बाबूजी, आज मैं शहर के नाम लेथों बाबूजी, आज तैं मोला मना करत हस। तैं तो जानत हस बाबूजी कि हमर घर के स्थिति ला, एक तो हम गरीबी स्थिति में हम जीवन यापन करत हन बाबूजी, ना हमर घर में खाए बर एक ठन दाना भी नहीं हे बाबूजी। अगर मैं शहर में जाहूं, वहां से एक दू पैसा कमा के लाहूं, वही में हमर तीनों झन के जिंदगी कुछ दिन चल जाही बाबूजी। वाह भगवान, आज मोर लइका कितना सज्ञान हो गे, जवान हो गे हे, जे अपन परिवार ला चलाए के खातिर आज परदेस जाहूं कहिके जिद करत हवे। यदि एकर जिद ला मैं पूरा नइ करेंव ना, त मोर असन बाप होना धिक्कार हे। बेटा प्रेम। हाँ बाबूजी। मैं तोला परदेस भेजे बर तो भेज दूं बेटा। हाँ। पर हमर घर में तीन प्राणी हन बेटा। सही बात हे बाबूजी। एक तो तैं, दूसर मैं। हाँ बाबूजी। एक झन बेटी राधा हे। हाँ। तैं राधा से मिल लेते बेटा। ठीक हे बाबूजी। राधा। काय भैया? सुनत हस बहिनी? हाँ। आज मैं शहर कमाए बर जात हूँ राधा। तैं शहर कमाए बर जात हस? हाँ। मत जा भैया। तैं का बोलत हस राधा? आज तहूँ मना करत हस। हाँ। तैं तो जानत हस बहिनी, हमर घर में खाए बर एक ठन दाना नहीं हे राधा। अगर शहर में जाहूँ बहिनी, वहां से एक दू पैसा कमा के लाहूँ राधा, वही में हमर तीनों झन के जिंदगी कुछ दिन चल जाही बहिनी। भैया। हाँ। तैं हा शहर कमाए बर जाहूँ कथस ना। हाँ। त हम काकर सन खेलबो अउ काकर सन? तैं हा शहर कमाए बर जाहूँ कथस ना। हाँ। तैं चल देबे भैया। हाँ राधा। लेकिन सामने में ना, एदे रक्षाबंधन के त्योहार आथे भैया। वाह मोर राधा, तैं रक्षाबंधन के याद दिलाथस बहिनी। ये रक्षाबंधन तो भाई बहिनी के त्योहार हरे राधा। अउ ये रक्षाबंधन के त्योहार ला ये तोर भैया कइसे भुला सकथे राधा? हाँ भैया, आज मैं हा ना, हाँ। तोरे कलाई में राखी ला बांध दूं भैया। हाँ। तहां तैं चल देबे भैया। वो तो बहुत अच्छा के बात हे बहिनी। सुनत हस भैया? हाँ। उहाँ जाबे ना। हाँ। तहां तैं मोर सुरता ला राखे रहिबे भैया। बिल्कुल सुरता राखे रहूं राधा। राखी के बंधना भैया। वाह राधा, वाह मोर बहिनी। राखी के बंधना भैया, छूटे झन गा भैया। नहीं छूटे राधा। जनम जनम के नाता छूटे नहीं गा भैया, जनम जनम के नाता छूटे नहीं गा मोरे भैया। ए राखी के बंधना, ए राखी के बंधना टूटे नहीं गा भैया, जनम जनम के नाता छूटे नहीं गा भैया, जनम जनम के नाता छूटे नहीं गा मोरे भैया। बाबूजी। हाँ बेटा प्रेम। मैं राधा बहिनी ला साथ में धर के लाहूँ बाबूजी। बेटी राधा। काय बाबूजी? आज तोर भैया परदेस कमाए ला जात हे बेटी। हाँ बाबूजी। जा बेटी, थैला तैयार होही त ला ले। आधा दूर बस स्टॉप ले छोड़ के आ जथन बेटी। हाँ बाबूजी। बेटा प्रेम। हाँ बाबूजी। आज परदेस कमाए ला जाए बर तो जात हस बेटा। हाँ। पर अपन रद्दा में आबे बेटा, अउ अपन रद्दा में जाबे गा। ठीक हे बाबूजी। बेटा प्रेम, हाँ। काकरो से झगड़ा लड़ाई झन करबे मोर बेटा। नहीं करों बाबूजी। भले तोला कोई मार लिही बेटा, हाँ। ओ मार ला सहन कर लेबे बेटा। ठीक है बाबूजी। पर ओकर ऊपर हाथ झन उठाबे मोर बेटा। नहीं उठाओं बाबूजी। बेटा प्रेम, हाँ। कहीं शहर जाए के बाद ओ शहर के चकाचौंध ला देख के कहीं ये हमर मया के परिवार ला भुला तो नहीं जाबे ना? वाह बाबूजी, ते का बोलत हस बाबूजी? आज यही मया के परिवार ला बनाए के खातिर हम कहाँ-कहाँ दर-दर ठोकर खात आहन बाबूजी, तब ये हमर मया के परिवार बने। अउ ते कथस कि मया के परिवार ला भुला जाबे कहिके। नहीं बाबूजी नहीं, जब तक ये मोर शरीर में सांस रही बाबूजी, तब तक ये हमर मया के परिवार ला नहीं भुलाओं बाबूजी। बेटा प्रेम, हाँ। आज दुनिया के नजर बेईमान है बेटा। सही बात है बाबूजी। अच्छा कमाए ला लगथे ना, हाँ। अच्छा अच्छा खाए ला लगथे बेटा। हाँ बाबूजी। तहन काकरो न काकरो नजर लग जाथे बेटा। सही बात है बाबूजी। ये नजर तोर ऊपर झन लगे मोर बेटा। हाँ बाबूजी। लगे झन काकरो नजर रे मयारू बेटा मोर। नहीं लगे बाबूजी। तोला लगे झन काकरो नजर रे। वाह बाबूजी, आज मैं शहर जात हूँ। लगे झन काकरो नजर गा, मयारू बेटा मोर। तोला लगे झन काकरो नजर रे बेटा मोर। तोला लगे झन काकरो रे राजा बेटा मोर। लगे झन काकरो रे मयारू बेटा मोर। तोला लगे झन काकरो। बेटी राधा। हाय बाबूजी। आज तोर भैया परदेस कमाए ला चल दिस बेटी। हाँ बाबूजी। चल बेटी घर जाबो, घर में काम हवे बेटी। चल बाबूजी। अरे ए कोतवाल। कस रे, मैं कहाँचो जात रथों, आत रथों, त ते रास्ता में पथरा ठेला फटिकबे रे। अरे देख के रेंगे कर ना बबा, वैसे भी कहाँ जात हस जी? अरे मेरे को जाना है पंचायत, वहाँ जाके बहुत काम लेके आना है। अरे कहीं पूरा सुध बुध भुलवा दिस गा। चल संगवारी चलना चाहिए, कहा मोला पंचायत तरफ, वहाँ जाऊंगा और बहुत बहुत बड़े काम होने वाला है। और मेरा परिचय बताना जरूरी है। फिर बताऊं तो बताऊं, कैसे बताऊं? सीधा बता देता हूं। हाँ, मेरा नाम है संतू कोटवार। अच्छे अच्छे को नोर नोर के, कोर कोर के, टुन टुन के हवा पानी बंद कर देता हूँ। चल संगवारी चलना चाहिए, कहा मोला पंचायत तरफ।